संगवारी, फाइनली पहुंच गए हन मीना बाजार। अब खूबसूरत से झूला यहाँ पर देख सकत हन, पूरा सेटअप है। त संगवारी हो, अभी हमन मीना बाजार अंदर घुस चुके हैं। त संगवारी हो, अभी किंदरत हन सब हमन। अतेक अतेक झूला किंदरे। अब घूम झूले। अरे कैसे छील छील के खात हे, देख सकत हन अंडा के रोल। खा देगा? हाँ। सब तरफ खाली ही खाली नजारा आप मन ला दिखाई देत होही। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ। त संगवारी हो, रात्रि के समय है अभी, 6-7 बजत हे अभी। 7। 7 बजत हे। त कहाँ जात हन रोशनी? मेला देखे बर सरईपाली के। हाँ, काबर कहिला मीना बाजार बहुत दिन से लगे हे, लेकिन हमन जात नहीं रहेन, मनेच नहीं लागत हे। फर्स्ट डे आज हमन जात हन। आखिरी आखिरी है, अब सिराने वाला है मीना बाजार है, तब जात हन। अब कुछ ब्लॉग भी नहीं बनाए के ना, वीडियो कुछ नहीं बनाए के मीना बाजार। तो अब रोशनी कहत जाबो के, काबो कर दे, का कहते? अब भई गे, अब घर के मन गिस हे, त शौक लाग गिस हे, त जाबो कहत हे, महूँ जाए के मन नहीं तो लेगे नहीं रथिस मोला यहाँ। नहीं लेगे रथे मैं। तो चलो अब ठीक है, चलथन वहाँ, अगर म्यूजिक से बाजही, त थोड़ा थोड़ा क्लिप देखहू, और लास्ट में फिर आप मन जगह गोठियाबो। ये मतलब बनते जाते देखिए नहीं। का गाना में बन गई? ऊपर ले देखो। बस अब मोर गाड़ी ले देखो। कोई आत हे का? संगवारी, फाइनली पहुंच गए हन मीना बाजार, देख सकत हन बगल में ही। तो चलथन। ये दे हमर रोशनी जी, ये दे गेट से जैसे ही सीधा अंदर घुसत हन, ये देख सकत हन मीना बाजार। तो आगे चलथन, यहाँ पर देख सकत हन कुछ इस प्रकार से, और खूबसूरत से झूला यहाँ पर देख सकत हन, पूरा सेटअप है मीना बाजार के। और ये हम देख सकत हन, ये झूला लगे हे, का खूबसूरत है। त संगवारी हो, अभी हमन मीना बाजार अंदर घुस चुके हैं और देख सकत हन जनता मन के भीड़, ज़्यादा कुछ भीड़ नहीं है, काबर लास्ट लास्ट है, मीना बाजार खत्म होने वाला है, हमन स्टार्टिंग में आ नहीं पाए रहे, ऐसे रहते हैं। और लेकिन अब शौक आ गए हैं ना, कैसे करबे, अब होत है अपन इलाका में, तब घर के मन आबो के हिस्सा आए हो, मन आत है, तो आ गए रोशनी है। अरे यार, तो देखा था कुछ प्रकार से देख सकते हैं मीना बाजार। का का लेबे जी? देखा था, पसंद लगी कर लेबे। अभी तक कुछ ले ही नहीं है, शायद लूहूँ कहा तो कुछ पसंद नहीं था। तो चलो देखथन का का पसंद आथे तो। मारो, मारो। आओ तो फिर से। आओ। तो संगवारी हो, अभी किंदरत हन सब हमन, थोड़ा थोड़ा करके, थोड़ा थोड़ा शॉर्ट वीडियो भी बनात हन। तो भाई यहाँ पर देख सकत हा बच्चा मन के डोंगा, ये देख सको भाई, ये देखो छोटा सा बच्चा डोंगा में अभी तैरत हे मस्त। संगवारी हो, सब तरफ खाली ही खाली, जैसे देखा। अब भीड़ भड़क्का नहीं है, मस्त शांत है, माहौल तो बहुत बढ़िया है। या स्टार्टिंग टाइम में इतनी ज़्यादा माहौल गंदा रहिस हे, पता नहीं का के ला भीड़ भड़ाका, लेकिन अभी के माहौल बहुत अच्छा लगत है, शांत, खुला, साफ सुथरा, एकदम गुड गुड कंडीशन, ऐसे लगत है। संगवारी हो, अभी झूला स्टार्ट हो गए, देख सकत है ये तो पीछे तरफ लइका पिचका मन चिल्लात ऊ ऊ ऊ कहत हे। लेकिन हमन ला डर लगथे, मैं कभू झूला में नहीं बैठो, बहुत ज़्यादा डर लगथे। एक आकाश झूला, ये देख सकत है बगल में, और एक ये वाला झूला। आकाश झूला दो बार बैठ चुके हैं, लेकिन ये बहुत वो झूला है। हाँ? और यहाँ पर देख सकत हा ड्रैगन, सुपर ड्रैगन झूला। यहाँ पर देख सकत हा ड्रैगन झूला, ये देख सकत हा, ये वाला ड्रैगन झूला झूल चुके हूँ। एकदम सिंपल झूला है, कोई फर्क नहीं पड़े ज़्यादा कुछ। और ये दादा, ये बहुत ज़्यादा खतरा है। और ये वाला भी खतरा है संगवारी, बहुत ज़्यादा खतरा है। अतेक अतेक झूला कितने? अब घूम झूले। हाँ। रोशनी कहा थे कभू नहीं झूले झूला। लेकिन हमन डरपोक डरपोक हन। झूला के नाम से कभी बहुत डरपोक। बस मीना बाजार आओ, घूमो, खाओ, पियो, ऐश करो और चलो, वो वाला चलथे। लेकिन वो माहौल बहुत अच्छा है संगवारी हो, बहुत अच्छा माहौल है, देख सकत हो। अतका साफ सुथरा है, मस्त क्लीन, सांस भी अच्छा से ले सकत हो, गुड कंडीशन। और स्टार्टिंग में बहुत ज़्यादा भीड़ होइस होही, बहुत ज़्यादा भीड़ होथे। अगले साल, पिछले साल आए रहे ना, तो पता है हमन ला, धूल फुद्दा मुँह में चल देथे, लेकिन बहुत अच्छा लगा, फील बहुत अच्छा। त संगवारी हो, संगवारी ला भेंट होगे हमर गांव के। दू झी अउ रिहिस लजकुरहा मन भाग गे। अब का ला कबे, कैसे जी? जी। और कैसे लास्ट लास्ट में आए हो जी? अभी टाइम मिलिस हे। काम धंधा में। अतके दिन नहीं मिलत रहिस। नहीं मिलत रहिस। हमू मन ला नहीं मिलत रहिस। ठीक है, किंदरो, एंजॉय करो। हाँ। तो संगवारी, फाइनली हमन मीना बाजार घूम के रेडी, अब बाहर निकल चुके हैं। तो अभी मीना बाजार दो जगह लगे हैं, तो अभी थाना चौक जगह लगे हैं ना पास में, ये जगह आए रहे हैं, तो यहाँ पर पूरा घूम डरेन। अब देखथन, पहले वो सामने में लगे हैं, तो हम थोड़ा से अउ घूमबो तो हम चलबो घर। अब फिलहाल यहाँ पर हमन ये देख सकत है एग रोल सेंटर, तो यहाँ पर एग रोल खाबो कहत हन, तो एग रोल बनवात हन। यहाँ पर देख सकत हन, बना दिए भैया, बना। हाँ भाई, डालो। तो संगवारी, फाइनली देख सकत हन, अंडा के रोल बन चुके हैं, अभी खात हन। तो रोशनी भी दिखात हन, वो भी खात हन। ये देखो, अंडा के रोल खात हे, पहली बार खात हूँ कहत हे ना रे? हाँ। हर चीज पहली बार। मेला देखा ही नो है पहली बार। सब दिन ही हो कभी। हाँ। अरे कैसे छील छील के खात हे, देख सकत अंडा के रोल। खा देगा? हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है। खावाई है नहीं मन। आया मोर भी चलत हे। अंडा रोल खात रहे संगवारी हो। अब चलथन दूसरा जगह। भैया धरे कहते हैं, मोर सुनना। काला? देख क्या तू? हाँ, वो पर्स वाला। हाँ। अभी तो समय नहीं आया पर्स धरे के। अच्छा। ये दे अड़का जन पर्स संगवारी हो, तो कहाँ पर्स धरे? तो संगवारी हो, जस्ट पहले जगह आ रहे हैं, थोड़ा सा सीन जगह दिखा रहे हो। और यहाँ पर आ गए हैं, लेकिन वो जगह ना थाना चौक जगह बहुत ज़्यादा भीड़ है। ये जगह ज़्यादा भीड़ नहीं है, थोड़ा बहुत है, हल्का फुल्का। तो अंदर चलथन और यहाँ के थोड़ा आप मन ला नज़ारा दिखाथन और हम मन भी घूम लेथन। तो संगवारी हो, अंदर आ चुके हैं, देख सकत है कुछ इस प्रकार से। ज़्यादा भीड़ भड़ाका नहीं है, थोड़ा थोड़े। तो संगवारी हो, देख सकत है अंदर घुस चुके हो। ये सब तरफ खाली ही खाली नज़ारा आप मन ला दिखाई देत हे। ये दे पूरा शांत है, यहाँ कुछ भीड़ नहीं होती, हल्का फुल्का आदमी मन आथे गोटे खाड़े, और वो जगह बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे। तब का है, चलो यहाँ के तो अब देख पा रहे हैं, रोशनी कुछ कुछ सामान लेथे अपन, तो चलो अब चलथन सामान वाले के निकलथन। फाइनली संगवारी घूम डारेन यहाँ जगह भी, अब चलथन घर। संगवारी हो, फाइनली घर पहुँच चुके हैं। नहीं तो चाबी खोजत हे रोशनी ह, ताला ला खोली हे अभी। ताला खोल के संगवारी हो घर अंदर आ चुके हैं ना। ये रोशनी का का लाने हे तेला निकाल निकाल के देखत हे। ये देख चूड़ी नहीं कहत कहत 250-300 खर्चा हो गए संगवारी हो आज। रोशनी का का के गे रिहिस हे? जाबो। अंडा रोल खाए ना, अंडा रोल। सुन ना, का कह रहे हैं? ते काय के हरे हे? एग रोल खाएन, एग रोल। 1 रुपया खर्चा नहीं करन, जाबो, घूमबो, बोर्ड बोर्ड देख के आबो कहे रही, लेकिन मन माढ़े तब ना। इधर ही। उसने जात ल कथन, नहीं लेन त कथन, लेकिन जाबे त मेला में मन माढ़ही का? मन माढ़ही का, तो ये दे। आते आत गरम कर दे, सब खाना खाही, मोर तो फिर पेट फुल हो गए, मैं नहीं खाऊँ मैं। तो ठीक है संगवारी हो, आप आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस? अच्छा लगिस होही तो कमेंट जरूर कर दो प्यारा से, नाइस करके, और चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो, और सब बंग अपन दोस्त यार पर, फैमिली पर सब बंग फैला दो। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए का साथ। एक बार भुला जात हूँ, बगल में इंस्टाग्राम के आईडी है, जावा इंस्टाग्राम फॉलो कर लो। तब तक के लिए बाय बाय।